रास्ता उपरे चढ़ीगला ट्रक। नुआपड़ा जिला सिनापाली थाना अंतर्गत सरधापुर जोगीमठ सम्मुख फोरवे रास्ता उपरे एक ट्रक हठात हुतु हुतु होई जली जाउथिबार देखिबाको मिलिथिला। सकाळ समय एक ट्रक धर्मगढ़ पटरू आसी सरधापुर जोगीमठ फोरवे रास्ता रे अटकी जाइथिला। ट्रक कर्मचारी भोजन पाई खाउटी सामग्री प्रस्तुत करुवा बेले कौनसी कारणवशतः गाड़ी रे निया लागि जाइथिला। सही निया देखु देखु हुतु हुतु होई सबले लागि जाइथिला। एपरी घटना खबर पाई सिनापाली दमकल बाहिनी घटनास्थल में पहुंची निया को आयत्त करने चेष्टा करथिबा बेले निया अधिक चलिबारु सिनापाली दमकल समेत बोडेल और गोलामुंडा दमकल विभाग मिलित अनुकूल निया को आयत्त करी लिभाइबारे सफल होइथिला। ट्रक गाड़ी नंबर TN 88L 9762 होइथिबा बेले एथिरे लुहा सामग्री रहितबा घटना दमकल बाहिनी पक्षरु सूचना मिछि। चिफ ज्योतिरंजन पट्टनायक सह परमेश्वर मेहन रिपोर्ट AA मीडिया 24। आम चैनल सह जोड़ी हेबाकु लाइक शेयर सब्सक्राइब करंतु।